اسلام عليڪم هڪ دفعو ٻيهر حاضر آهيان توهان جي سامهون ۽ اسان اڄ اسٽون پينٽنگ جو هڪڙو نئون پروجيڪٽ ڪنداسين. ان کان پهريون به مان ڪافي ساري وڊيوز توهان سان شيئر ڪيون آهن. پٿر اهڙا توهان کي عام مارڪيٽ مان ملي ويندا. هتي ته اسان وٽ نرسري آهي جتي پلانٽس ملن ٿا اتان پٿر ملن ٿا. سو اهڙي ٽائيپ جا پٿر ۽ انهن تي اسان جيڪو به ڪم ڪنداسين هميشه اهو اصول آهي ته ان جي بيس پهريون پينٽ ڪبي. ٺيڪ آهي ته وائيٽ سان مون هن جي بيس پينٽ ڪئي آهي. تو آج يي اسٽون پينٽنگ ڪا ايڪ اور پروجيڪٽ مين آپ ڪي ساٿ شيئر ڪر رهي هون. يي اسٽونز هي ميري پاس جس ڪو مين ني بيس وائيٽ ڪي ساٿ پينٽ ڪر ليا هي. پينٽس جو هي ميري پاس ايڪريلڪ پينٽس هي يي ايڪريلڪ پينٽس اور وائيٽ ڪا هميشه مين ايڪ بڙا ٽيوب لي ليتي هون ڪيونڪه زياده تر بيس جو هوتي هي وو مين وائيٽ ڪي ساٿ پينٽ ڪرتي هون. باقي هي سيٽ آهي ڪلرز جو. هي ڏسو هي هڪ دفعو وٺو ته هي تمام تمام گهڻو ٽائيم هلي ٿو پيو ۽ هي پٿر ڏاڍا معنيٰ هڪڙو هنر به آهي ۽ توهان جي ڊيڪوريشن ۾ به توهان هنن کي استعمال ڪري سگهو ٿا. هاڻي ڏسو هن تي وائيٽ ڪوٽ ڪرڻ کان پوء اهو سڪايو آهي. هميشه جو بيس ڪوٽ ڪرني ڪي بعد اس ڪو خشڪ ڪرين ڊرائي هوني the سوکني the اس ڪي بعد ڦر مين ني اس ڪي اوپر ايڪ ڦول پينٽ ڪر ديا هي اس ڦول ڪو هم پينٽ ڪرين گي سب سي پهلي اس ڪي ڦول ڪي جو باهر ڪي جو اسپيس هي يي ديکين يي جو جگه ڇوڙي هئي هي اس ڪو هم ڪرين گي گرين ڪي ساٿ پينٽ ٺيڪ هي پهلي اس ڪو هم باهر سي گرين ڪر لين گي اور گرين ڪي ساٿ پينٽ ڪرني ڪي ليي باريڪ برش هي ميري پاس باريڪ برش سي مين اس ڪي پهلي آئوٽ لائن ڪر لون گي ڦر اس ڪو فل ڪرين گي باهر سي اڇا يي دو تين همين برش چاهيي ميڊيم لارج اور اسمال سائز اور پينسل چاهيي همين اس ڪي اوپر يي ڊرا ڪرني ڪي ليي پاني هميشه هونا چاهيي برش ڌوني ڪي ليي مڪسنگ پليٽ ڪوئي ڀي جس مين هم جو هي ڪلر مڪس ڪرين گي يا نڪالين گي ايڪ سافٽ نرم سا ڪپڙا برش صاف ڪرني ڪي ليي ڀلي پرانا هو. ٺيڪ هي تو سب سي پهلي مين اس مين گرين ڪا ايڪ شيڊ بنائون گي پهلي مين ايڪ ڪام ڪر رهي ٿي تو ايڪ شيڊ مين ني بنا ليا هي تو اس مين ٿوڙا مجهي لائيٽ گرين چاهيي يي ڪيونڪه يي هي ميري پاس ڊارڪ گرين تو ذرا سا هم ڊارڪ گرين نڪالين گي اور بهت سارا هم اس مين ڪرين گي ييلو مڪس تو يي هماري پاس بن جائي گا لائيٽ گرين ڪا ايڪ پيارا سا شيڊ. اچھا اس مين ڪلر مين پاني بلڪل نهين ملاتي ليڪن ڪيونڪه يي جو پينٽ هي يي تو اس مين ضرورت نهين هوتي ڪڇ ملاني ڪي مين صرف يي برش گيلا ڪر رهي هون ڪيونڪه برش بلڪل سوکا هوا هي اس ليي اس ڪو ٿوڙا نرم ڪرني ڪي ليي مين ني اس ڪو پاني مين ٿوڙا سا ڀگو ديا. اب يي ديکين آپ ني پهلي جو ٿا شيڊ وو ديکا ڪي ڪتنا ڊارڪ ٿا زياده يلو اور ڪم گرين ڪم ڊارڪ گرين ملاني سي يي ايڪ پيارا سا گرين ڪا شيڊ بن گيا هي تو سب سي پهلي اڇا يي برش جو ميڊيم هي يي بڙا هي اس ڪو مين رکتي هون في الحال بعد مين اس ڪو يوز ڪرين گي صاف نهين ڪرتي هون ڪيونڪه ابهي اسي مجهي يوز ڪرنا هي تو يي باريڪ برش سي پهلي هم اس ڪي بنائين گي آئوٽ لائين. هاڻي ڏسجو هي توهان ڏٺو ته پيلو رنگ الاهي سارو ملايو مون ۽ ڊارڪ گرين ٿورو ملايو ان سان هڪڙو سهڻو سائي جو شيڊ جيڪو اسان وٽ اچي ويو. هاڻي پهريون اسان هن گل جي آئوٽ لائين ٺاهي وينداسي هن سنهي برش سان ٺيڪ آهي ڇو ته ٿلهي برش سان رنگ ڦهلجڻ جو خطرو هوندو آهي اسپيس جي حساب سان برش يوز ڪبو. هي مان هڪڙو ٻه پتا ڪري توهان کي ڏيکاريان ٿي ته ڇا ڪرڻو آهي. ٺيڪ هي تو باريڪ برش سي هم اس ڪي آئوٽ لائين بنائين گي. هي ڏسو اس طرح ساري پتيون ڪي آئوٽ لائين باريڪ برش سي ڦر ميڊيم برش سي هم اس مين باقي جو هي پينٽ فل ڪر دين گي. صحيح آ آئوٽ لائين هي اسان هي سنهي برش سان ٺاهيون ٿا ته جيئن هڪڙو لڪير اچي وڃي ۽ پوء ٻاهران جيڪو تڪڙ ۾ فل ڪرڻ آسان ٿيندو. سو هي ڪمپليٽ ڪيان ته توهان سان وري شيئر ڪيان ٿي. هي ڏسو هن جي چوڌاري لائين مون ٺاهي ڇڏي آ. آئوٽ لائين بنا the هي مين ني. سب سي پهلي هم برش ڪو صاف ڪرين گي اس ڪو پاني ۾ ڊپ ڪرين اور اس ڪو خشڪ ڪر ڪي صاف ڪر ڪي رک دين تاڪه جب هم دوسرا پينٽ يوز ڪرين دوسرا شيڊ يوز ڪرين تو يي هماري پاس پهلي سي صاف سٿرا موجود هونا چاهيي ٺيڪ آ هاڻي کڻون ٿا ان کي اب اس ڪو ليتي هين اور جو پهلي برش ڪي ساٿ مين ني پينٽ مڪس ڪيا ٿا ميڊيم برش اس ڪي ساٿ هم اس ڪو پورا باهر سي فل ڪر دين گي نيچي تڪ هيٺ تائين اسان ان کي ڀري ڇڏينداسين پينٽ کي جهان تڪ پٿر همين يي سامني سي نظر آ رها هي وهان تڪ هم اس ڪو فل ڪر لين گي ڪلر ڪو ٺيڪ آ هي ڏسو ٿا تان هي ٿئي پيو وائٽ نظر نهي آنا چاهيي اوپر سي اڇو نه ڏيکارجي پينٽ ته ان کي سڄي کي مان فل ڪيان ٿي. ग्रीन इस पे कंप्लीट हो गया है। अब ये पत्तियां जो हमें वाइट से पेंट करनी है, ठीक आहे। पता असांखे वाइट सां पेंट करना आहिनि। हालांकि ही पहिरियों खां वाइट आहे, पर इहो बेस कोट आहे, असांखे मथां हिकिड़ो ॿियो कोट करिणो पवंदो। ऐं उन खां अलावा हमेशा उसूल आहे त हिकिड़ो पेंट करण खां पोइ हिनखे सुकण जो टाइम ॾियो। एक पेंट जब आप लगा लेते हैं, जैसे हमने ग्रीन लगा दिया, अब इसको खुश्क करने के लिए छोड़ देंगे, तो ये ज़रूर आप कीजिएगा कि एक कोट करने के बाद उसको आप सूखने के लिए छोड़ दें। तो अभी मैं इस पर वाइट करती हूँ और उसके लिए मैंने लिया है ये वाइट छोटी ट्यूब से मैं पेंट ले रही हूँ, क्योंकि अभी हमें कम पेंट चाहिए तो इसी से करेंगे। बारीक ब्रश लिया, एक दफ़ा हुआ हुआ है इस पर, फिर भी ज़रूरत है कि हम इसको दोबारा से ऊपर से पेंट कर लें ताकि पेंसिलों की जो लाइनें हैं वो छुप जाएं। पेंसिल सां असां ट्रेस कयो आहे त लीका बि ढकिजी वेंदा ऐं हिन ते वरी हिकिड़ो फ्रेश जेको आहे कलर अची वेंदो। वाइट हिन में मूं कंप्लीट कयो आहे ऐं ॾाणी वाणी करे मूं हिन में थोरो घाटो जेको आहे तह हयो आहे पेंट जो, त जीअं हिन में हिकिड़ियूं लाइनूं टेक्सचर ठही पए। वाइट का जो कोट है वो इस पर कंप्लीट हो गया पत्तों पे, और जानबूझ के मैंने इसको थोड़े मोटे मोटे जो है लेयर लगाई है ताकि उसमें वो पेंट की जो लकीरें हैं नज़र आएँ, वो थोड़ा उसका टेक्सचर दिखने में अच्छा लगेगा। अभी सेंटर को हम फिल करेंगे लाइट येलो से। येलो का ये लाइट शेड है, उससे हम इसका सेंटर फिल करेंगे। ट्यूब में से ही पेंट निकालते हैं, ठीक आहे। हीअ ट्यूब मां ई रंग कढूं था ऐं असां हिनखे विच खे जेको हिन जो गुल जो सेंटर आहे उनखे येलो सां पेंट कंदासीं। ये ॾिसो येलो हो गया इसके ऊपर। अब ये इसी ब्रश के साथ ये जो पेंट इस पे लगा हुआ है इसी के साथ थोड़ी थोड़ी सी साइड पे इसमें लकीरें ऐसी बना लें, शेड सा दे दें ताकि वो उसमें फैल जाए, एक साथ मिक्स हो जाए। दूसरा पेंट नहीं लेना, वही येलो जो हमने बीच में लगाया था उसी को थोड़ा सा ब्रश के साथ फैला देंगे, ठीक आहे। थोरो असां साॻियो ई जेको विच में पीलो हयोसीं उनखे ब्रश सां असां फैलाए छॾियोसीं। ऐं हाणे असां हीअ ब्रश साफ़ करे ऐं थोरो वरी डार्क येलो जी विच में थोड़ा हिन में डॉट्स हणी वेंदासीं या थोरो शेड ॾेई वेंदासीं। इसके सेंटर में हम थोड़ा सा जो है डार्क येलो का एक शेड दे देंगे। ये देखें येलो का थोड़ा डार्क शेड है, बहुत हल्का सा, ज़रा सा, देखिए इतना सा मैंने लिया है जो नज़र भी नहीं आ रहा, सिर्फ ब्रश को डिप करें। ये ले लिया पेंट, इसको इसके बीच में इस तरह से नुक्ते की तरह हम लगा देते हैं, थोड़ा शेड बना देंगे, डॉट्स क्लियर नहीं होने चाहिए। मिक्स हो जाए बस, लाइट येलो भी नज़र आए और डार्क भी उसमें से झलकने लगे। तो ये मेरा हो गया फूल कंप्लीट। पहले ब्रश साफ़ करते हैं, पेंट्स के ढक्कन बंद करते हैं और फिर आगे चलते हैं, ठीक आहे। गुल असांजो हीउ मुकमिल थी वियो आहे। असां पहिरियों हीउ पेंट्स जा ढकण बंदि कंदासीं, इहो ज़रूरी आहे, न त हीउ सुकी वेंदा त हिननि जो इस्तेमालु पोइ मुश्किल थी वेंदो। अच्छा, हिन जो हाणे यूज़ कहिड़ो आहे? ही एस पेपर वेट यूज़ करे सघिजे थो, ठीकु आहे। ऐं हिनखे तव्हां प्लांट सां डेकोरेट करे सघो था। हिकिड़ी ॾाढी प्यारी शइ, हिन जे मथां मां अञा कुझु हणणु चाहियां थी। ही मूं वटि आहिनि नंढड़ी साइज़ में माखी जूं मक्खियूं, ये छोटी सी शहद की मक्खियाँ, हनी बीज़, ये मेरे पास हैं। इसके ऊपर नीचे स्टिकर लगे हुए हैं, तो ये मैं एक इसके साइड पे बिठाना चाहती हूँ ताकि ये ज़रा सा खूबसूरत लगेगा, क्योंकि फूलों पे मक्खियाँ बैठती हैं, ठीक है। ये ॾिसो कीअं थो लॻे, सुठो आहे? जो उम्मीद है ये आपको अच्छा लगा होगा, पसंद आएगा। अगर अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करें, शेयर करें, कुछ कहना हो तो कमेंट करें। बस इतना ख्याल रखें कि जब भी पेंट करें एक कोट को सूखने दें। मैंने ऐसा नहीं किया इस वक्त, क्योंकि मेरे पास इस वक्त टाइम की कमी होती है, तो ये ज़रूरी है, ठीक है। उम्मीद आहे तव्हांखे वणियो हूंदो। वणियो हुजे त वीडियो लाइक कयो, शेयर कयो, कमेंट कयो ऐं मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कयो। त ज़िंदगी रही त मुस्तक़बिल में अञा मां घणो कुझु तव्हां सां शेयर कंदमि। मुंहिंजो इरादो इहो ई आहे त पंहिंजे हुनर सां ॿियनि खे फ़ाइदो ॾिजे। सो अलाह तव्हांखे ख़ुशि रखे। इनशाला वरी कंहिं ॿिए दफ़े वरी कंहिं ॿी वीडियो सां तव्हां सां मिलंदासीं। हिकिड़ी हिन जे मथां मूं मख ॿी बि हणी छॾी आहे, एक शहद की मक्खी मैंने और लगा दी इसके साथ, ठीक है। सो हमेशा चवंदी आहियां पंहिंजी ॿोलीअ सां प्यार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो ऐं कमु हमेशा प्यार सां कयो। پيار سان ڪيل ڪم جو نتيجو بهترين هوندو آهي. ٺيڪ آهي، سو هي منهنجو پروجيڪٽ ڪمپليٽ آهي. وري جلدي ملنداسين ڪنهن ٻئي پروجيڪٽ سان، تيستائين الله واهي.